प्रेम से बोलिए देवघर वाले बाबा की जय। मैया पार्वती की सभी कांवड़िया भक्त की। आवो बहिना और चलो बाबा के नगरी सावन में जल लेके आ कांवड़ सजावा। आ कैसे जाए के बा पूनम दीदी? अरे देवा घर नगरिया में आ एक ही मंदिलवा जिला हिलवले बा। आ जिला हिलवले बा गुरुजी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। गुरुजी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। गुरुजी के रूपावा कमाल। देवा घर नगरिया में एक ही मंदिलवा जिला हिलवले बा। एक ही मंदिरवा जिला हिलवले बा। एक ही मंदिरवा जिला हिलवले बा। ए भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। जय हो। भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। हमारा ही भोले जी के जाटावा में गंगा जिला हिलवले बा। अरे जाटावा में गंगा जिला हिलवले बा। जाटावा में गंगा जिला हिलवले बा। हमारा ही भोले जी के जाटावा में गंगा जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। जय हो। जय श्री भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। हमारा ही भोले जी के गालावा में नगवा जिला हिलवले बा। कालावा में नगवा जिला हिलवले बा। कालावा में नगवा जिला हिलवले बा। हमारा ही भोले जी के गालावा में नगवा जिला हिलवले बा। आ पूनम दीदी आ कौन कौन जिला हिलल बा? समस्तीपुर खजरवाड़ा पुपरी हाँ आ मुजफ्फरपुर सिवान छपरा सीतामढ़ी। हाँ सब जिला हिलल बा। कैसे कैसे आ जिला हिलवले बा भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। हमारा ही भोले जी के संघ में हो गौरा जिला हिलवले बा। संगा में हो गौरा जिला हिलवले बा। संगा में हो गौरा जिला हिलवले बा। हमारा ही भोले जी के संघवा में गौरा जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल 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 जिला हिलवले बा। भोले जी के रूपावा कमाल। बोलिए सच्चे दरबार की जय हो। सभी कांवड़िया भक्त की जय हो।